गणेशार्धा गुरुभ्यो नमः श्रीमन्महागणाधिपतये नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः जंगमेभ्यो नमः पंचाचार्याय नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो विघ्नेश्वरः प्रचोदयात् हर ओं नमो गजाननं भूतगणाधिसेवितं कवितयं मुबलसारक्षितम् उमासुतं शिवगणाष्टकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् पंचाननोदार पंचाक्षरमनोपमा पंचसूत्रकृतो वन्दे पंचाचार्यान् जगद्गुरु त्रैलोक्यसम्पदालेख्यासमल्लेखनमित्तहे सच्चिदानन्दरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारग तां धर्मचारिणीं शम्भो प्रणमामि परं शिवम् गजाननं भूतगणाधिसेवितं कपिलजम्बुफलसारक्षितम् उमास्तं शुकनाष्टकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं समूहश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकारम्बोदरस्य विघ्नविघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुगणाध्यक्षो बालचन्द्रगजानना द्वादशैतानि नवायं पडे स्मयानामि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशनिर्गमेतदा सङ्ग्रामे सर्वकारेषु विघ्नसस्कन्दजायते ॐ नमो गणानां गणपतिं भवामहे प्रियनान्वा प्रियपतिं भवामहे निधिनान्वा निधिपतिं भवामहे कविरात्मवस्त्रवस्तमां जयकराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आरस्न विश्वेदसादनन् हर ॐ नमः नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्धकाय त्रिकालिकालाय कालानि रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः हर ॐ नमो हर ॐ नमः कलशस्यमुखे रुद्रकण्ठे विष्णुसमाश्रामूले तु ब्रह्ममध्ये वाचिगणान् उक्षोदुसागरा सर्वे सप्तैव वसुन्धरा ऋग्वेदो नेत्रवेदाः सामवेदधर्मणाय नमः अन्धे च द्वैताः सर्वे कलशब्दसमाश्रितः गायत्री दैव सावित्री शान्ति पुष्टिकरी ततः आयन्त्री च मानस्यः दुर्गक्षयकारिकः नित्ये जमुनै चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जगस्मिने सन्निधिं कुरु तुराचितलिङ्गं निर्मलवासितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवराचितलिङ्गं कामदहन करुणाकरलिङ्गं रावणदत्तविनाशकलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं बोध्यविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षशूयज्ञविनाशकलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणाचितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेशितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पतदाचितलिङ्गं परात्परं परमात्मकलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं प्रणमामि सदा शिवलिङ्गं लिङ्गाष्टकमिदं पुण्यं यत्पठे शिवसन्निधौ शिवलोकमहाकूटे शिवेन सह मोदते हर ॐ नमः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव मन्त्रा मृत्योर्मुक्षीयमामृता पञ्चाननाथमौदाना पञ्चाक्षरमनोपमा पञ्चसूत्रकृतो वन्दे पञ्चाचार्यान् जगद्गुरो ॐ नमः सद्योजातं प्रपथ्य
सर्वकामे सत्यजाताय नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्सवा भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलाय नमः बलविकरणाय नमो बलप्रवदनाय नमः सर्वभूतमनाय नमः मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरद्रभ्यः सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशान सर्वविद्यानाम् ईश्वर सर्वभूतानां ब्रह्मादिपदे ब्रह्मणो देवते ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिव इति पञ्चब्रह्ममन्त्रेण शुद्धोदकेन स्थापयामि सुತ್ತಾಗ್ತಿಲ್ಲ ಸೆಂಟ್ರಲ್ ಬಸ್ ಅವೆಲ್ಲ ಹಾರಿಟ್ಟು ಕೂಡ ಮಾಡಕ್ಕಾಗ್ತಾರ ಈಗ ಬರೀ ಪತ್ರಿ ಇರ್ಸಿನಾಗ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं त्रिशाकै बिल्वपत्रैश्च अच्छिद्रै कोमलै शुभे शिवपूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम् काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनं प्रयागे माधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम् सालग्रामे सहस्राणि विप्राणं शतकोटिकं कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम् मूलतो ब्रह्माय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रत शिवरूपाय एकबिल्वं शिवार्पणम् एकैकबिल्वमात्रेण कोटियज्ञं फलं लभेतः महादेवस्य पूजार्थम् एकबिल्वं शिवार्पणम् एकबिल्वं शिवार्पणम् अथ श्री शिवस्तोत्रशतनामावलिः ओम शिवाय नमः ओम महेश्वराय नमः ओम शंभवे नमः ओम पिनाकिने नमः ओम शशिशेखराय नमः ओम वामदेवाय नमः ओम विरूपाक्षाय नमः ओम कपर्जने नमः ओम नीललोहिताय नमः ओम शंकराय नमः ओम शूलपाणये नमः ओम कट्वांगिने नमः ओम विष्णुवल्लभाय नमः ओम शिपिविष्टाय नमः ओम अंबिकानाथाय नमः ओम श्रीकंठाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम भवाय नमः ओम शर्वाय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम शितिकंठाय नमः ओम शिवप्रियाय नमः ओम उग्राय नमः ओम कपालिने नमः ओम कामारये नमः ओम अंधकासुराय नमः ओम गंगाधराय नमः ओम ललाटाक्षाय नमः ओम कालकालाय नमः ओम कृपादिदे नमः ओम भीमाय नमः ओम परशुहस्ताय नमः ओम मृगपाणये नमः ओम जटाधराय नमः ओम कैलासवासिने नमः ओम कवचिने नमः ओम कठोराय नमः ओम त्रिपुरांतकाय नमः ओम ऋषंकाय नमः ओम ऋषभरूढाय नमः ओम भस्मविग्रहाय नमः ओम सामप्रियाय नमः ओम स्वरमयाय नमः ओम त्रैमूर्तये नमः ओम अनीश्वराय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम सदाशिवाय नमः ओम हिरण्यरेतसे नमः ओम विश्वेश्वराय नमः ओम वीरभद्राय नमः ओम गणनाथाय नमः ओम प्रजापतये नमः ओम गिरिशाय नमः ओम गिरिजेशाय नमः ओम अनघाय नमः ओम भुजंगभूषणाय नमः ओम भर्गाय नमः ओम गिरिधन्वने नमः ओम गिरिप्रियाय नमः ओम कृत्तिवासे नमः ओम प्रमदाधिपतये नमः ओम पुरारातये नमः ओम भगवते नमः ओम मृत्युंजयाय नमः ओम सूक्ष्मतनवे नमः ओम जगद्वापिने नमः ओम जगद्गुरुवे नमः ओम व्योमकेशाय नमः ओम महासेनरकाय नमः ओम चारुविक्रमाय नमः ओम रुद्राय नमः ओम भूतपतये नमः ओम स्थानवे नमः ओम ऐर्वज्ञाय नमः ओम दिगंबराय नमः ओम अष्टमूर्तये नमः ओम अनेकात्मने नमः ओम सात्विकाय नमः ओम शुद्धविग्रहाय नमः ओम खंडपर्शवे नमः ओम अजाय नमः ओम पाशुमचकाय नमः ओम मृडाय नमः ओम पशुपतये नमः ओम देवाय नमः ओम महादेवाय नमः ओम अव्ययाय नमः
ओम हरये नमः ओम पूषदन्तविदे नमः ओम अव्यग्राय नमः ओम हरये नमः ओम पूषदन्तविदे नमः ओम अव्यग्राय नमः ओम दक्षध्वरहाय नमः ओम हराय नमः ओम भगनेत्रविदे नमः ओम अव्यक्ताय नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम सहस्रपदे नमः ओम अपोर्गप्रदाय नमः ओम अनंताय नमः ओम तारकाय नमः ओम परमेश्वराय नमः ओम श्री काशी विश्वेश्वराय नमः ओम शिवाय नमः जयमंगलम जय नमः पार्वती शिव हर हर महादेव शंकर शशिधर गजचर मापर गंगाधर हरणे सुंदर स्मर हर गौरी मनोहर जय परमेश्वरने शंकर शशिधर गजचर मापर गंगाधर हरणे सुंदर स्मर हर गौरी मनोहर जय परमेश्वरने ईश गिरीश महेश उमेश जय विश्वेश्वरने शूलिकपर्दि त्रिनेत्र त्रयंबक जय मृत्युंजयने भकुतिगे ಬೇಗನೆ ಒಲಿಯುವ ದೇವನೇ ಜಯ ತ್ರಿಪುರಾಂತಕನೇ ಬೇಡಿದ ವರಗಳ ಆಕ್ಷಣ ನೀಡುವ ಸಾಂಬ ಸದಾಶಿವನೇ ಶಂಕರ ಶಶಿಧರ ಗಜಚರ ಮಾಮರ ಗಂಗಾಧರ ಹರನೇ ಸುಂದರ ಸ್ಮರ ಹರ ಗೌರಿ ಮನೋಹರ ಜಯ ಪರಮೇಶ್ವರನೇ ಋಷಿಗಳ ಹೃದಯದಿ ಮನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ ತ್ರಿಭುವನ ಪಾಲಕನೇ ಲೋಕವರಕ್ಷಗೆ ವಿಷವನೆ ಕುಳಿದ ಕರುಣಾಸಾಗರನೇ ಶಂಕರ ಶಶಿಧರ ಗಜಚರ ಮಾಮರ ಗಂಗಾಧರ ಹರನೇ ಸುಂದರ ಸ್ಮರ ಹರ ಗೌರಿ ಮನೋಹರ ಜಯ ಪರಮೇಶ್ವರನೇ ಜಯ ಜಯ ಶಂಕರನೇ ಜಯ ವಿಶ್ವೇಶ್ವರನೇ ಜಯ ಜಯ ಶಂಕರನೇ ಜಯ ವಿಶ್ವೇಶ್ವರನೇ ಕರ್ಪೂರ ಗೌರಂ ಗರುಡಾವತಾರಂ ಸಂಸಾರ ಸಾರಂ ಭುಜಗೇಂದ್ರಾರಂ ಸದಾ ವಸಂತಂ ಹೃದಯಾನಿ ವಿದ್ಯೆ ಭುವಂ ಭವಾಮಿ ಶ್ರೀಧನ್ಯವಾಮಿ ಯದ್ದೇನ ಯದ್ವೇದಂತ ದೇವಾಸ वागर